नाज़रीन, चूहड़ जमाली मां अवां ख़बर शेयर कंदालू। शाहिद हुसैनी जी रिपोर्ट मुताबिक़ सिंध जे मुख़्तलिफ़ ज़िलनि जियां शाहबंदर जी साइली पट्टी वारनि इलाक़नि समेत चूहड़ जमाली ऐं उन जे भरपासे वारनि इलाक़नि में तेज़ तूफ़ानी हवाउनि सां गॾु ज़ोरदार बरसात जो वसकारो थियो, जंहिंसां केतिरनि ई ॾींहंनि खां जारी सख़्त गर्मी ऐं ॿूसट जो ज़ोर टुटी वियो ऐं मौसम ख़ुशगवार बणिजी वई। ॿारड़ा तोड़े वॾा बरसात खे ख़ूब इंजॉय कयो। बरसात खां अॻु आसमान ते कारा ककर छायल रहिया। खिमण ऐं गजगोड़ सां तेज़ हवाउनि हलंदियूं रहियूं, जंहिंखां पोइ ज़ोरदार बरसात शुरू थी वई। बरसात सबबि शहर जूं अहम शाहराऊं, घिटियूं ऐं हेठियायूं जायूं पाणी सां भरिजी वियूं, जॾहिं त बाहुनि, शाख़ुनि ऐं खॾुनि में पाणी अचणु शुरू थी वियो आहे। शाहबंदर जी साइली पट्टी, चूहड़ जमाली भरपासे जे ॻोठनि ऐं ज़रई इलाक़नि में बरसात पवण ते आबादगारनि ख़ुशी जो इज़हार कंदे चयो त हीअ बरसात बीठल फसलुनि ऐं ज़रई ज़मीनुनि लाइ इंतिहाई फ़ाइदेमंद साबित थींदी। ॿिए तरफ़ ॿारनि ऐं नौजवाननि बि बरसात में लुत्फ़ अंदोज़ थींदे ख़ुशियूं मल्हायूं। शहरियुनि बरसात खे अल्लाह पाक जी रहमत करार ॾींदे दुआ कई त वधीक बरसातूं बि ख़ैर ऐं बरकत सां वसनि ऐं कंहिं बि क़िस्म जे नुक़सान खां महफ़ूज़ रखनि।